श्री वल्लभ सदय श्री दत्तास्मन पाय देवादिदेव भवंकराय क्लेश हारच कीर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते तोन्माता तोम पिता दीपसतो त्राता योग शमतु सद्गुरु स्वतो सर्व स्वना प्रभु मूर्ते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते पापम तापम व्याधी मादीच दैनम भीतिम क्लेशम तो हराशुत दैनम त्रातानुष्य जुर्ते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते नान्यस राताना पिताताना वर्ता तुत देवत शरण्य करता पूर्वात्रय अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते धर्मी प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देई भक्तीची मुक्ती भावासक्तीर्च्या अखिलानंद मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते श्लोक पंचकमंत लोकमंगल प्रपुटे भक्त श्री दत्त प्रयोभवित श्रीपाद श्री वल्लभ सदाय श्री दत्तास्मन पाय देवादिदेव भावंकराय क्लेश हारच कीर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते तोन माता तोम पिता दीपसतो त्राता योग शमतु सद्गुरु स्वतु सर्व सोना प्रभु मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते पापम तापम व्याधी मातीचे दैनिक भीती क्लेशतो हरशुत दैनिक रातानुष्य जुरते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते नान्यस राताना पिताताना भरता तो देवतो शरण्य करता पूर्वात्रेय अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीर्च्या अखिलानंद मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते श्लोक पंचकमंत लोकमंगल प्रकटे भक्त श्री दत्त प्रयोभवित श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तास्मन पाय देवादिदेव भवंकराय क्लेश हारच कीर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते तोन माता तोम पिता दीप स्वतंत्राता योग शंती सद्गुरु तो सर्वज्ञ प्रभु मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते पापन तापम व्याधी वादिकी दैने भीतिम क्लेश तो हराशुत दैने त्राताना शजरते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते नान्यस राताना पिताताना वर्ता तो देवत शरण्य करता पूर्वात्रय अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते धर्मी प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीर्च्या अखिलानंद मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते श्लोक पंचकमंत लोकमंगल प्रकटे भक्त श्री दत्त प्रयोभवित श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तास्मन पाय देवादिदेव भवंकराय क्लेश हारच कीर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते तोन माता तोम पिता दीपसतो त्राता योग शंतु सद्गुरु तो सर्वस्नायुष मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते पापन तापम व्याधी मातीचे दैनम भीतिम क्लेशतो हरशुत दैने त्रातानुष्य जुरते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते नान्यस राताना पिताताना भरता तो देवतो शरण्य करता पूर्वात्रय अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते धर्मी प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीर्च्या अखिलानंद मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते श्लोक पंचकमंत लोकमंगल प्रकटे भक्त श्री दत्त प्रयोभवित श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तास्मन पाय देवादिदेव भवंकराय क्लेश हारच कीर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते तोन माता तोम पिता दीपसतो त्राता योग शमतु सद्गुरु स्वतो सर्व सोना प्रभु मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते पापन तापम व्याधी आदित दैनिक भीतिम क्लेशतो हरशुत दैने त्रातानुष्य जुरते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते नान्यस राताना पिताताना भरता तो देवत शरण्य करता कुर्वात्रय अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीर्च्या अखिलानंद मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते श्लोक पंचकमंत लोकमंगल प्रकटे भक्त श्री दत्त प्रयोभवित श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तास्मन पाय देवादिदेव भवंकराय क्लेश हारच कीर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते तोन माता तोम पिता दीपसतो त्राता योग शमतो सद्गुरु तो सर्वस्नायुष मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते पापन ताप व्याधी मातीचे दैन्य भीती क्लेशतो हरशुत दैन्य त्रातानुष्य जुरते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते नान्यस राताना पिताताना वर्ता तो देवतो शरण्य करता पूर्वात्रय अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीर्च्या अखिलानंद मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते श्लोक पंचकमंत लोकमंगल प्रकटे भक्त श्री दत्त प्रयोभवित श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तास्मन पाय देवादिदेव भवंकराय क्लेश हारच कीर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते तोन माता तोम पिता दीपसतो त्राता योग शमतु सद्गुरु तो सर्व स्वना प्रभु मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते पापन तापन व्याधी मादी दैनम भीतिम क्लेशतो हरशुत दैन त्रातानुष्य जुरते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते नान्यस राताना पिताताना भरता तो देवत शरण्य करता कुर्वात्रय अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते धर्मी प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीर्च्या अखिलानंद मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते श्लोक पंचकमंत लोकमंगल प्रकटे भक्त श्री दत्त प्रयोभवित श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तास्मन पाय देवादिदेव भवंकराय क्लेश हारच कीर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते तोन माता तोम पिता दीपसतो त्राता योग शमतु सद्गुरु तो सर्व सोना प्रभु मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते पापन तापन व्याधी मादी दैन्य भीती क्लेशतो हरशुत दैन्य त्रातानुष्य जुरते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते
नान्य स्राताना पिताताना भरतात तो देवत शरण्य करता पूर्वात्रेय अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दूरासमान मस्ते धर्मी प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्ती मुक्ती भाव सत्तरच्या खेळानंद मूर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रकटे भक्त श्री दत्त प्रिय भक्त श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्त स्मनपाय देवादिदेव भावं ग्राहिकलेश हरच कीर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते तोन्मत तोम पिता दीपसतो त्राता योग शमतो सद्गुरुस्व तो सर्वस्वांना प्रवेशमूर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते पापन ताप व्याध मादी दैन भीती क्लेशन तो हरशत दैन त्रातान्वेष जुर्ते गोरत कष्ट दूरासमान मस्ते नान्य त्रातना पिदातन वर्ता तो देवत शरण करता कुर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दूरासमान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भाव सत्तीर्थे खिलानंद मूर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रकटे भक्ती श्री दत्त प्रिय भक्त श्रीपाद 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 श्री वल्लभ सदा श्री दत्तास्मान पाय देवादिदेव भावं ग्राहिकलेश हरच कीर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते तोन्वाता तोम पिता दीप सतत्राता योग शंतु सद्गुरु तो सर्वस्नाश मुक्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते पापं तापं व्याधी मादी दैन भीती क्लेश तो हरशत दैन त्रातान्वेष जुर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते नान्य स्राताना पिदाताना भरतात तो देवत शरण करता कुर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दूरासमान मस्ते धर्मी प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीच्या मुक्ती भावासक्तीच्या खेळानंद मूर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रकटे भक्त श्री दत्त प्रिय भक्त श्रीपाद श्री वल्लभ सदा श्री दत्त स्मनपाय देवादिदेव भावंग्राहिकलेश हारिस कीर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते तोन्मत तोम पिता दीपसतो त्राता योग शमतु सद्गुरुस्व तो सर्वस्वना प्रवेशमूर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते पापन तापन व्याधी मादी दैन भीती क्लेश तो हरशत दैन त्रातान्वेष जुर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते नान्य स्राताना पिदाताना वर्ता तो देवत शरण्य करता कुर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दूरासमान मस्ते धर्मी प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीच्या मुक्ती भावासक्तीच्या खेळानंद मूर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रकटे भक्त श्री दत्त प्रिय भक्त श्रीपाद श्रीपाद श्री वल्लभ सदा श्री दत्तास्मान पाय देवादिदेव भावं ग्राहिकलेश हरच कीर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते तोन्माता तोम पिता दीपसतो त्राता योग शमतु सद्गुरुसतो सर्वस्ना प्रवेशमूर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते पापन ताप व्याधी मादी दैन भीती क्लेश तो हरशत दैन त्रातान्वेष जुर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते नान्य स्राताना पिदाताना भरतात तो देवत शरण्य करता कुर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दूरासमान मस्ते धर्मी प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भाव सत्तीर्च्या खेळानंद मूर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रकटे भक्त श्री दत्त प्रिय भक्त श्रीपाद श्रीपाद श्री वल्लभ सदा श्री दत्त स्मनपाय देवादिदेव भावं ग्राहिकलेश हरच कीर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते तोन्मत तोम पिता दीपसतो त्राता योग शमतो सद्गुरु तो सर्वस्नाश मूर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते पापन तापन व्याधी मादी दैन भीती क्लेश तो हरशत दैन त्रातान्वेष जुर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते नान्य स्राताना पिदाताना भरतात तो देवत शरण्य करता पूर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दूरासमान मस्ते धर्मी प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीच्या खेळानंद मूर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रकटे भक्त श्री दत्त प्रिय भक्त श्रीपाद श्रीपाद श्री वल्लभ सदा श्री दत्तास्मान पाय देवादिदेव भावं ग्राहिकलेश हरच कीर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते तोन्माता तोम पिता दीपसतो त्राता योग शमतु सद्गुरुस्व तो सर्वस्ना प्रवेशमूर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते पापन तापन व्याधी मादीचे दैन भीती क्लेश तो हरशत दैन त्रातान्वेष जुर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते नान्य स्राताना पिदाताना वर्ता तो देवतो शरण्य करता कुर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दूरासमान मस्ते दूरासमान मस्ते पापन तापन व्याधी मादी दैन भीती क्लेश तो हरशत दैन त्रातान्वेष जुर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते नान्य स्राताना पिदाताना भरतात तो देवत शरण्य करता कुर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दूरासमान मस्ते धर्मी प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीच्या खेळानंद मूर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रकटे भक्त श्री दत्त प्रिय भक्त श्रीपाद श्रीपाद श्री वल्लभ सदा श्री दत्तास्मान पाय देवादिदेव भावं ग्राहिकलेश हरच कीर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते तोन्मत तोम पिता दीपसतो त्राता योग शमतु सद्गुरु तो सर्वस्नाश मूर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते पापन तापन व्याधी मादी दैन भीती क्लेश तो हरशत दैन त्रातान्वेष जुर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते पापन तापन व्याधी मादी दैन भीती क्लेश तो हरशत दैन त्रातान्वेष जुर्ती गोरत कष्ट दूरासमान मस्ते नान्य स्राताना पिदाताना भरतात तो देवत शरण्य करता कुर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दूरासमान मस्ते
धर्मप्रीती सनवती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीर्च्या खिलानंद मूर्ती गोरज कष्ट दोरासमान मस्ते श्लोक पंचकवित्व लोक मंगल फुपटे भक्त श्री दत्त प्रयोग श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तस्मन पाय देवते देव भावंग्राही क्लेश आरोज कीर्ती गोरज कष्ट दोरासमान मस्ते तोन माता तोम पिता दीप सतोत्राता योग शमतु सद्गुरु स्वतो सर्वस्ना प्रभेश मूर्ती गोरज कष्ट दोरासमान मस्ते पापन तापन व्याधी मादी दैन्य भीती क्लेश तो हर्षित दैन्य त्राताना दुर्ते गोरज कष्ट दोरासमान मस्ते नाण्य श्राताना पिदाताना भरता तो देवत शरण्य करता कुर्वात्रे अनुग्रह पूर्णार्थे गोरज कष्ट दोरासमान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीर्च्या खिलानंद मूर्ती गोरज कष्ट दोरासमान मस्ते श्लोक पंचकमिंत लोकमंगल प्रपुटे भक्ते श्री दत्त प्रयोग श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तस्मान पाय देवादिदेव भावंग्राही क्लेश हारिच कीर्ती गोरज कष्ट दोरासमान मस्ते दोन माता तोम पिता दीपसत्व त्राता योग शमतु सद्गुरु स्वतो सर्वस्नायुष मूर्ती गोरज कष्ट दोरासमान मस्ते पापन ताप व्याधी माती दैन्य भीती क्लेश तो हर्षित दैन्य त्रातान्वेष दुर्ते गोरज कष्ट दोरासमान मस्ते नान्य श्रताना पिदाताना भरता तो देवत शरण्य करता कुर्बात्रे अनुग्रह पूर्णारते गोरज कष्ट दोरासमान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भाव सत्तीर्च्या खिलानंद मूर्ती गोरज कष्ट दोरासमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपुटे भक्ती श्री दत्त प्रयोग श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तस्मन पाय देवादिदेव भावंकराय क्लेश हारिच कीर्ती गोरज कष्ट दोरासमान मस्ते तोन माता तोम पिता दीप सतोत्रता योग शमतु सद्गुरु तो सर्वस्नायुष मूर्ती गोरज कष्ट दोरासमान मस्ते पापून तापण व्याधी माती दैन्य भीती क्लेश तो हर्षित दैन्य त्रातान्वेष दुर्ते गोरज कष्ट दोरासमान मस्ते नान्य श्राताना पिदाताना भरता तो देवत शरण्य करता कुर्वात्रे अनुग्रह पूर्णार्थे गोरज कष्ट दोरासमान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीर्च्या खिलानंद मूर्ती गोरज कष्ट दोरासमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपुटे भक्त श्री दत्त प्रयोग श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तस्मन पाय देवादिदेव भावंकराही क्लेश हारिच कीर्ती गोरज कष्ट दोरासमान मस्ते तोन माता तोम पिता दीप सतोत्राता योग शमतु सद्गुरु स्वतो सर्वस्वना प्रभेश मूर्ती गोरज कष्ट दोरासमान मस्ते पापन तापन व्याधी मादीचे दैनम भीतीम क्लेशम तो हर्षित दैनम त्राताना विषय दुर्ती गोरज कष्ट दोरासमान मस्ते नान्य श्राताना पिदाताना भरता तो देवते शरण्य करता कुर्वात्रे अनुग्रह पूर्णारते गोरज कष्ट दोरासमान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भाव सत्तीर्च्या खिलानंद मूर्ती गोरज कष्ट दोरासमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपुटे भक्त श्री दत्त प्रयोग श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तस्मन पाय देवादिदेव भावंग्राही क्लेश हारिच कीर्ती गोरज कष्ट दोरासमान मस्ते तोन माता तोन पिता दीप सतोत्राता योग शमतु सद्गुरु स्वतो सर्वस्वाना प्रभेश मूर्ती गोरज कष्ट दोरासमान मस्ते पापन तापन व्याधी मातीचे दैन्य भीती क्लेश तो हर्षित दैन्य त्रातान्वेष दुर्ते गोरज कष्ट दोरासमान मस्ते नान्य श्राताना पिदाताना भरता तो देवते शरण्य करता कुर्वात्रे अनुग्रह पूर्णारते गोरज कष्ट दोरासमान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीर्च्या खिलानंद मूर्ती गोरज कष्ट दोरासमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपुटे भक्ती श्री दत्त प्रयोग श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तस्मन पाय देवादिदेव भावंकराही क्लेश हारिच कीर्ती गोरज कष्ट दोरासमान मस्ते तोन माता तोम पिता दीप सतोत्राता योग शमतु सद्गुरु स्वतो सर्वस्वना प्रभेश मूर्ती गोरज कष्ट दोरासमान मस्ते पापन तापन व्याधी मातीचे दैन्य भीती क्लेश तो हर्षित दैन्य त्रातान्वेष दुर्ते गोरज कष्ट दोरासमान मस्ते नान्य श्राताना पिदाताना भरता तो देवते शरण्य करता कुर्वात्रे अनुग्रह पूर्णारते गोरज कष्ट दोरासमान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीर्च्या खिलानंद मूर्ती गोरज कष्ट दोरासमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपुटे भक्त श्री दत्त प्रयोग श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तस्मन पाय देवादिदेव भावंग्राही क्लेश हारिच कीर्ती गोरज कष्ट दोरासमान मस्ते तोन माता तोम पिता दीप सतोत्राता योग शमतु सद्गुरु स्वतो सर्वस्वाना प्रभेश मूर्ती गोरज कष्ट दोरासमान मस्ते पापन तापन व्याधी मादी दैन्य भीती क्लेश तो हर्षित दैन्य त्रातान्वेष दुर्ते गोरज कष्ट दोरासमान मस्ते नान्य श्राताना पिदाताना भरता तो देवते शरण्य करता कुर्वात्रे अनुग्रह पूर्णारते गोरज कष्ट दोरासमान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीर्च्या खिलानंद मूर्ती गोरज कष्ट दोरासमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपुटे भक्त श्री दत्त प्रयोग श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तस्मन पाय देवादिदेव भावंग्राही क्लेश हारिच कीर्ती गोरज कष्ट दोरासमान मस्ते
दोन माता दोन पिता दीपसतो त्राता योग शमतू सद्गुरु स्वतो सर्व सोना प्रभूची मूर्ती गोरख कश दूर आसमान नसते पापन तापन व्याधी मादीचे दैने भीती क्लेश तो हराशुत दैने त्रातांनो ईश्वर जुरते घोरत कश दूर आसमान मस्ते नान्य श्राताना पिताताना भरतात तो देवत शरण्य कहरता कुर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते घोरत कश दूर आसमान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्त देवभक्तीच्या मुक्ती भावासक्तीर्च्या खिलानंद मूर्ती गोरत कष्ट दूर आसमान मस्ते श्लोक पंचकमेंत लोकमंगल प्रपटे भक्ते श्री दत्त प्रियभूत श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तास्मान पाय देवादिदेव भावंगा ग्राही क्लेश हारेच कीर्ती गोरत कष्ट दूर आसमान मस्ते दोन माता दोन पिता दीप सतत्राता योग शमतू सद्गुरु सुतो सर्व सना प्रभूष मूर्ती गोरत कष्ट दूर आसमान मस्ते पापन तापन व्याधे माझे दैने भीती क्लेश हर्षत दैने त्रातांनो जुरते गोरत कष्ट दूर आसमान मस्ते नान्य श्राताना पिदाताना भरतात तो देव तो शरण करता पूर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दूर आसमान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भाव सत्तरच्या खिलानंद मूर्ती गोरत कष्ट दूर आसमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपटे भक्त श्री दत्त प्रियभूत श्रीपाद श्री वल्लभ सदा श्री दत्तास्मन पाय देवादिदेव भाव ग्राही क्लेश हारेच कीर्ती गोरत कष्ट दूर आसमान मस्ते दोन माता दोन पिता दीप सतोत्राता योग शमतू सद्गुरु स्वतो सर्व सोना प्रभूष मूर्ती गोरत कष्ट दूर आसमान मस्ते पापन तापन व्याधी मादी दैने भीती क्लेश तो हरशुत दैने त्रातांनो जुरते गोरत कष्ट दूर आसमान मस्ते नान्य श्राताना पिदाताना भरतात तो देवाचं शरण करता पूर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दूर आसमान मस्ते धर्मी प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भाव सत्तरच्या खिलानंद मूर्ती गोरत कष्ट दूर आसमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपटे भक्त श्री दत्त प्रभूत श्रीपाद श्री वल्लभ सदा श्री दत्तस्मन पाय देवादिदेव भाव ग्राही क्लेश हारेच कीर्ती गोरत कष्ट दूर आसमान मस्ते दोन माता दोन पिता दीप सतोत्राता योग शमतू सद्गुरु तो सर्व स्नेह शमते गोरत कष्ट दूर आसमान मस्ते पापन तापन व्याधी मादीचे दैने भीती क्लेश तो हराशुत दैने त्रातांनो दुर्ते गोरत कष्ट दूर आसमान मस्ते नान्य श्राताना पिदाताना भरतात तो देवच शरण करता पूर्वात्रे अनुग्रह पूर्ण राहते गोरत कष्ट दूर आसमान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीर्च्या खिलानंद मूर्ती गोरत कष्ट दूर आसमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपटे भक्त श्री दत्त प्रियभूत श्रीपाद श्री वल्लभ सदा श्री दत्तास्मन पाय देवादिदेव भावंगा ग्राही क्लेश हारेच कीर्ती गोरत कष्ट दूर आसमान मस्ते दोन माता दोन पिता दीप सतोत्राता योग शमतू सद्गुरु स्वतो सर्व सोना प्रभूष मूर्ती गोरत कष्ट दूर आसमान मस्ते पापन तापन व्याधी मध्ये दैने भीती क्लेश तो हर्षत दैने त्रातांनो जुरते गोरत कष्ट दूर आसमान मस्ते नान्य श्राताना पिदाताना भरतात तो देवत शरण्य करता कुर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दूर आसमान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीच्या मुक्ती भावासक्तीर्च्या खिलानंद मूर्ती गोरत कष्ट दूर आसमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपटे भक्त श्री दत्त प्रियभूत श्रीपाद श्री वल्लभ सदा श्री दत्तास्मन पाय देवादिदेव भाव ग्राही क्लेश हारेच कीर्ती गोरत कष्ट दूर आसमान मस्ते दोन माता दोन पिता दीप सतोत्राता योग शमतू सद्गुरु स्वतो सर्व सोना प्रभूष मूर्ती गोरत कष्ट दूर आसमान मस्ते पापन तापन व्याधी मादी दैने भीती क्लेश तो हर्षत दैने त्रातांनो जुरते गोरत कष्ट दूर आसमान मस्ते नान्य श्राताना पिदाताना भरतात तो देवत शरण करता पूर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते घोरत कष्ट दूर आसमान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीच्या मुक्ती भावासक्तीर्च्या खिलानंद मूर्ती गोरत कष्ट दूर आसमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपटे भक्त श्री दत्त प्रियभूत श्रीपाद श्री वल्लभ सदा श्री दत्तास्मन पाय देवादिदेव भाव ग्राही क्लेश हारेच कीर्ती गोरत कष्ट दूर आसमान मस्ते दोन माता दोन पिता दीप सतोत्राता योग शमतू सद्गुरु स्वतो सर्व सोना प्रभूष मूर्ती गोरत कष्ट दूर आसमान मस्ते पापन तापन व्याधी मातीचे दैने भीती क्लेश तो हर्षत दैने त्रातांनो जुरते गोरत कष्ट दूर आसमान मस्ते नान्य श्राताना पिदाताना भरतात तो देवत शरण करता पूर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दूर आसमान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीच्या मुक्ती भावासक्तीर्च्या खिलानंद मूर्ती गोरत कष्ट दूर आसमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपटे भक्त श्री दत्त प्रियभूत श्रीपाद श्री वल्लभ सदा श्री दत्तास्मन पाय देवादिदेव भाव ग्राही क्लेश हारेच कीर्ती गोरत कष्ट दूर आसमान मस्ते दोन माता दोन पिता दीप सतोत्राता योग शमतू सद्गुरु तो सर्व सोना प्रभूष मूर्ती गोरत कष्ट दूर आसमान मस्ते पापन तापन व्याधी मादी दैने भीती क्लेश तो हर्षत दैने त्रातांनो जुरते गोरत कष्ट दूर आसमान मस्ते नान्य श्राताना पिदाताना भरतात तो देवत शरण करता
कुर्वात्रय अनुग्रह पूर्णार्थे घोरात्कष्ट दूरस्मान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीर्च्या खिलानंद मूर्ती घोरात्कष्ट दूरस्मान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपटे भक्त श्री दत्त प्रिय भैत श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तास मनपाय देवादिदेव ग्राह क्लेश हाराचे कीर्ते घोरात कष्ट दूरास्मान मस्ते तोन्मत पिता दीप सतोत्राता योग शमतु सद्गुर स्वतो सर्व सोना प्रवेश मूर्ते घोरात कष्ट दूरास्मान मस्ते पापम तापम व्याधी मादीची दैनिक भीतीम क्लेश तो हराशुत दैनिक राताना दुर्ते घोरात कष्ट दूरास्मान मस्ते नान्यस राताना पेदाताना भरता तुत देवत शरण्य करता पूर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते घोरात कष्ट दूरास्मान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीच्या मुक्ती भावासक्तीर्च्या खेलानंद मूर्ती घोरात कष्ट दूरास्मान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपटे भक्त श्री दत्त प्रिय भवित श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तास मनपाय देवादिदेव भाव ग्राह्य क्लेश हारेच कीर्ती घोरात कष्ट दूरास्मान मस्ते तोन्मत पिता दीप सतोत्राता योग शमतु सद्गुरु तो सर्व स्वना प्रवेश मूर्ती घोरात कष्ट दूरास्मान मस्ते पापन तापन व्याधी मादीचे दैने भीती क्लेश तो हराशुत दैने रातार नैशे जुरते घोरात कष्ट दूरास्मान मस्ते नान्य श्रताना पिदाताना भरता तुत देवत शरण्य करता कुर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते घोरात कष्ट दूरास्मान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीच्या मुक्ती भावासक्तीर्च्या खिलानंद मूर्ती घोरात कष्ट दूरास्मान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपटे भक्त श्री दत्त प्रिय भवित श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तास्मान पाय देवादिदेव ग्राही क्लेश हाराचे कीर्ती घोरात कष्ट दूरास्मान मस्ते तोन्मत पिता दीप सतोत्राता योग शमतु सद्गुर स्वतो सर्व सोना प्रवेश मूर्ती घोरात कष्ट दूरास्मान मस्ते पापन तापन व्याधी मादीचे दैनिक भीतीम क्लेश तो हराशुत दैनिक राताना विषय जुरते घोरात कष्ट दूरास्मान मस्ते नान्यस राताना पिदाताना भरता तुत देवत शरण्य करता कुर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते घोरात कष्ट दूरास्मान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीर्च्या खेलानंद मूर्ती घोरात कृष्ट दूरास्मान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपटे भक्त श्री दत्त प्रिय भक्त श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तास्मान पाय देवादिदेव भावंगा ग्राह्य क्लेश हारेच कीर्ती घोरात कष्ट दूरास्मान मस्ते तोन्मत पिता दीप सतोत्राता योग शमतु सद्गुर तो सर्व स्वना प्रवेश मूर्ती घोरात कष्ट दूरास्मान मस्ते पापन तापन व्याधी मादीचे दैने भीतीम क्लेश तो हराशत दैने रातार नैश जुरते घोरात कष्ट दूरास्मान मस्ते नान्य राताना पिदाताना भरता तुत देवत शरण्य करता कुर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते घोरात कष्ट दूरास्मान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीच्या मुक्ती भावासक्तीर्च्या खिलानंद मूर्ती घोरात कष्ट दूरास्मान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपटे भक्त श्री दत्त प्रिय भवित श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तास मनपाय देवादिदेव ग्राह्य क्लेश हारेच कीर्ती घोरात कष्ट दूरास्मान मस्ते तोन्मत पिता दीप सतोत्राता योग शमतु सद्गुर स्वतो सर्व सोना प्रवेश मूर्ती घोरात कष्ट दूरास्मान मस्ते पापन तापन व्याधी मादीचे दैनिक भीतीम क्लेश तो हराशुत दैनिक राताना जुरते घोरात कष्ट दूरास्मान मस्ते नान्य श्रताना पिदाताना भरता तुत देवत शरण्य करता कुर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते घोरात कष्ट दूरास्मान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीच्या मुक्ती भावासक्तीर्च्या खेलानंद मूर्ती घोरात कष्ट दूरास्मान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपटे भक्त श्री दत्त प्रिय भवित श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तास्मान पाय देवादिदेव ग्राह्य क्लेश हारेच कीर्ती घोरात कष्ट दूरास्मान मस्ते तोन्मत पिता दीप सतोत्राता योग शमतु सद्गुर स्वतो सर्व सोना प्रवेश मूर्ती घोरात कष्ट दूरास्मान मस्ते पापन तापन व्याधी मादीचे दैनिक भीतीम क्लेशम तो हराशुत दैनिक राताना विषय जुरते घोरात कष्ट दूरास्मान मस्ते नान्य राताना पिदाताना भरता तुत देवत शरण्य करता कुर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते घोरात कष्ट दूरास्मान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीच्या मुक्ती भावासक्तीर्च्या खेलानंद मूर्ती घोरात कष्ट दूरास्मान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपटे भक्त श्री दत्त प्रिय भवित श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तास्मान पाय देवादिदेव ग्राह्य क्लेश हारेच कीर्ती घोरात कष्ट दूरास्मान मस्ते तोन्मत पिता दीप सतोत्राता योग शमतु सद्गुर स्वतो सर्व सोना प्रवेश मूर्ती घोरात कष्ट दूरास्मान मस्ते पापन तापन व्याधी मादीचे दैनिक भीतीम क्लेशम तो हराशुत दैनिक राताना विषय जुरते घोरात कष्ट दूरास्मान मस्ते नान्य श्राताना पिदाताना भरता तुत देवत शरण्य करता कुर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते घोरात कष्ट दूरास्मान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीर्च्या खिलानंद मूर्ती घोरात कष्ट दूरास्मान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपटे भक्त श्री दत्त प्रिय भवित श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तास्मान पाय देवादिदेव ग्राह्य क्लेश हारेच कीर्ती घोरात कष्ट दूरास्मान मस्ते तोन्मत पिता दीप सतोत्राता योग शमतु सद्गुर स्वतो सर्व सोना मूर्ती घोरात कष्ट दूरास्मान मस्ते
पापन तापन व्याधी मादीचे दैन्य भीतीम क्लेशतो हराशत दैन्य त्रातानो शिजुर्ते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते नान्यस राताना पिदाताना भरता तो देवत शरण्य करता पूर्वात रे अनुग्रह पूर्णारते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीच्या खिलानंद मूर्ती गोरत कष्ट दूरस्वर बसते श्लोक पंचकमिंत लोकमंगल प्रपटे भक्त श्री दत्त प्रयोग श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तस्मन पाय देवादिदेव भावनाय क्लेश हरज कीर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते तोन माता तोम पिता दीप सतोत्राता योग शमतु सद्गुर सोतो सर्व सोना प्रभू मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते पापन तपन व्याधी मातीची दैन्य भीतीम क्लेश तो हराशत दैन्य त्राताना विषय जुडते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते नान्य श्रताना पिदाताना भरता तो देवता शरण करता पूर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दूरस्मान मसे श्लोक पंचकमित लोकमंगल प्रभुते भक्त श्री दत्त प्रभुत श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तस्मन पाय देवादिदेव भावंग्राय क्लेश हरत कीर्ते गोरत कष्ट दूरस्मान मसे तोन माता तोम पिता दीप सतोत्राता योग शमतु सद्गुर सोतो सर्व सोना प्रभू मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मसे पापन तापन व्याधी मातीची दैन्य भीती क्लेश तो हरत त्राताना जुटते गोरत कष्ट दूरस्मान मसे धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावसक्तीच्या केल्यानंद मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मसे श्लोक पंचकमित लोकमंगल प्रभुते भक्त श्री दत्त प्रयोग श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तस्मन पाय देवादिदेव भावंग्रह क्लेश हरत कीर्ती गोरत कष्ट दूरस्मान मसे तोन मत तुम पिता दीप सतत्राता योग शमतु सद्गुरतो सर्वस्नाश मुक्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते पापन तापन व्याधी मादीचे दैन्य भीतीम क्लेश तो हराशत दैन्य त्राताना शिजुर्ते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते नान्य श्रताना पिदाताना भरता तो देवत शरण करता पूर्वात्रय अनुग्रह पूर्णारते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीच्या खिलानंद मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपटे भक्त श्री दत्त प्रयोग श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तस्मन पाय देवादिदेव भावंग्राय क्लेश हरत कीर्ते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते तोन माता तोम पिता दीप सतोत्राता योग शमतु सद्गुरतो सर्वस्नाश मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते पापन तापन व्याधी मादीचे दैन्य भीतीम क्लेश तो हराशत दैन्य त्राताना शिजुर्ते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते नान्य श्राताना पिदाताना भरता तो देवत शरण्य करता कुर्वात्रय अनुग्रह पूर्णारते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीच्या खिलानंद मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपटे भक्त श्री दत्त प्रयोग श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तस्मन पाय देवादिदेव भावंग्राय क्लेश हरत कीर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते तोन माता तोम पिता दीप सतोत्राता योग शमतु सद्गुर सोतो सर्व सोना प्रभू मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते पापन तापन व्याधी मादीचे दैन्य भीतीम क्लेशम तो हरशत दैन्य त्राताना शिजुर्ते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते नान्य श्रताना पिदाताना भरता तो देवत शरण्य करता पूर्वात्रय अनुग्रह पूर्णारते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीच्या खिलानंद मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपटे भक्त श्री दत्त प्रयोग श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तस्मन पाय देवादिदेव भावंग्राय क्लेश हरत कीर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते तोन माता तोम पिता दीप सतोत्राता योग शमतु सद्गुर सोतो सर्व सोना प्रभू मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते पापन तापन व्याधी मादीचे दैन्य भीतीम क्लेश तो हरशत दैन्य त्राताना शिजुर्ते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते नान्य श्राताना पिदाताना भरता तो देवत शरण्य करता कुर्वात्रय अनुग्रह पूर्णारते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीच्या खिलानंद मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपटे भक्त श्री दत्त प्रयोग श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तस्मन पाय देवादिदेव भावंग्राह्य क्लेश हरत कीर्ते गोरत कष्ट दूरस्मान मसे तोन माता तुम पिता दीप सतोत्राता योग शमतु सद्गुर तो सर्व सोना प्रभू मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते पापन तापन व्याधी मादे दैन्य भीतीम क्लेशम तो हराशत दैन्य त्राताना शिजुर्ते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते नान्य श्राताना पिदाताना भरता तो देवत शरण्य करता कुर्वात्रय अनुग्रह पूर्णारते गोरत कष्ट दूरस्मान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीच्या खिलानंद मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रपटे भक्त श्री दत्त प्रयोग श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तस्मन पाय देवादिदेव भावंग्राय क्लेश हरत कीर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते तोन माता तोम पिता दीप सतोत्राता योग शमतु सद्गुर सोतो सर्व सोना प्रभू मूर्ती गोरत कष्ट दूरस्मान मस्ते
पापन तापन व्याधी मादीचे दैन्य भीतीम क्लेशम तुहारा शुद्ध दैन्य त्रातानो चतुर्थी गोरत कष्ट दुरासमान मस्ते नान्य श्राताना पिदाताना भरतात तो देवत शरण्य करता पूर्वात्रे अनुग्रह पूर्ण रती गोरत कष्ट दुरासमान मस्ते धर्मी प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीच्या मुक्ती भावासक्तीच्या खेलानंद मूर्ती गोरत कष्ट दुरासमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रभुटे भक्त श्री दत्त प्रयोग श्रीपाद श्री वल्लभाई सदाय श्री दत्तस्मन देवादिदेव भावंग ऐकले शारद कितले गोरत कष्ट दुरासमान मस्ते तोन मत तोन पिता ते पसतोत्राता योगशम तू सद्गुरतो सरस्नाय मूर्ती गोरत कष्ट दुरासमान मस्ते पापन तापन व्याधी मादिश दैनम भीतीम क्लेशम तुहारा शुद्ध दैन्य त्रातानो दुर्ते गोरत कष्ट दुरासमान मस्ते नान्य श्राताना पेदाताना भरता तो देवत शरण करता कुर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दुरासमान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीच्या खिलानंद मूर्ती गोरत कष्ट दुरासमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रभुटे भक्ती श्री दत्त प्रयोग श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तस्मन देवादिदेव भावांग ऐकले शारद कीर्ती गोरत कष्ट दुरासमान मस्ते तोन माता तोन पिता दीप सतोत्राता योगशम तू सद्गुर स्वतो सर्व सोना प्रभेश मूर्ती गोरत कष्ट दुरासमान मस्ते पापन तापन व्याधी मातीचे दैनम भीतीम क्लेशम तुहारा शुद्ध दैन्य त्रातानो विषय जुळते गोरत कष्ट दुरासमान मस्ते नान्य श्राताना पिदाताना भरता तो देवत शरण्य करता कुर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दुरासमान मस्ते धर्म प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीच्या मुक्ती भावासक्तीच्या खेलानंद मूर्ती गोरत कष्ट दुरासमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रभुटे भक्ती श्री दत्त प्रयोग श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तस्मन देवादिदेव भावंग ऐकले शारद कीर्ती गोरत कष्ट दुरासमान मस्ते तोन माता तोन पिता दीप सतोत्राता योगशम तू सद्गुर स्वतो सर्व सोना प्रभेश मूर्ती गोरत कष्ट दुरासमान मस्ते पापन तापन व्याधी मादीचे दैनम भीतीम क्लेशम तुहारा शुद्ध दैन्य त्रातानो दुर्ते गोरत कष्ट दुरासमान मस्ते नान्य श्राताना पिदाताना भरता तो देवत शरण करता पूर्वात्र अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दुरासमान मस्ते धर्मी प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीच्या मुक्ती भावासक्तीच्या खेलानंद मूर्ती गोरत कष्ट दुरासमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रभुटे भक्त श्री दत्त प्रयोग श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तस्मन देवादिदेव भावंग ऐकले शारद कीर्ती गोरत कष्ट दुरासमान मस्ते तोन मत तोन पिता दीप सतोत्राता योगशम तू सद्गुरतो सरस्नाय मूर्ती गोरत कष्ट दुरासमान मस्ते पापन तापन व्याधी मादी दैन्य भीतीम क्लेश तुहारा शुद्ध दैन्य त्रातानो जुळते गोरत कष्ट दुरासमान मस्ते नान्य श्राताना पिदाताना भरता तो देवत शरण करता कुर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दुरासमान मस्ते धर्मी प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीची मुक्ती भावासक्तीच्या खेलानंद मूर्ती गोरत कष्ट दुरासमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रभुटे भक्त श्री दत्त प्रयोग श्रीपाद श्री वल्लभ सदय श्री दत्तस्मन देवादिदेव भावंग ऐकले शारद कीर्ती गोरत कष्ट दुरासमान मस्ते तोन माता तोन पिता दीप सतोत्राता योगशम तू सद्गुर स्वतो सर्व सोना प्रभेश मूर्ती गोरत कष्ट दुरासमान मस्ते पापन तापन व्याधी मादीचे दैनम भीतीम क्लेशम तुहारा शुद्ध दैन्य त्रातानो विषय जुळते गोरत कष्ट दुरासमान मस्ते नान्य श्राताना पिदाताना भरता तो देवत शरण करता कुर्वात्रे अनुग्रह पूर्ण रते गोरत कष्ट दुरासमान मस्ते धर्मी प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देवभक्तीच्या मुक्ती भावासक्तीच्या खेलानंद मूर्ती गोरत कष्ट दुरासमान मस्ते श्लोक पंचकमित लोकमंगल प्रभुटे भक्त श्री दत्त प्रयोग इति श्रीदास उदय गुरुशिष्य संवादे घोराष्टक स्तोत्र संपूर्णम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपली ही गोराष्टक स्तोत्राची 51 वेळा सेवा संपली आहे. तरी आपल्याला व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आवडल्यास कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.